जय जोहार संगवारी हो, एदे खाना बनात हूँ, एदे आगी बार रहे हूँ, दाल भात अउ चटनी बनाहूँ। एदे मिर्चा फूलत हे, टमाटर ला, अउ वर्षा पानी भरत हे। ऐती एदे बेटू खेलत हे, एदे ओकर मौसी खेलात हे। अउ बने रहो ब्लॉग में। नल के पाइप ला जोड़े हे, एदे एदे ए मन में डालत हे, पौधा मन में। अउ जब ले कांदा लगा हन तब ले पानी नहीं गिरे संगवारी हो, तो डालहूँ के जोड़े हे। एदे एदे बेटू के पापा हे, ए मन में पानी देथे, एदे में शो पत्ती मन में। वो दिन देखाओ ना, लगात रहिस इही मन ला, तेही हरे, पूरा मुरझा गे, पानी नहीं मिले हे त न जी। ये हा जग जाही, टेंशन नहीं है। जग जाही का संगवारी हो। एदे एदे में डारत हे, अउ एदे रखिया पेड़ जगे हे मेरन, एदे, अउ एदे मोर भात ह डबकत हे, चूर जथे। एदे देख सकत हो। ए संगवारी हो, केला पेड़ ना, एला मतलब खतम करत हन खन खन के, अउ रोज के जग जथे एक एक ठन। एदे देख सकत हो, एदे एदे देख सकत हो, एदे मेर एदे वो बहुत सारा रहिस, अब एला खनत हे। बहुत सारा रहिस संगवारी हो, फिर खन खन के खतम करत हन। अउ देखो चाय पत्ता, वो दो जगे, हाँ, तीन ठन जगे रहिस हे, तेला बेटू के पापा खनत हे। भादो जगत कथे संगवारी हो। संगवारी हो, सब खाना पीना बन गे, चटनी भी बन गे मोर। एदे देख सकत हो। एदे हमार चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो। ए शाम घलो होगे संगवारी हो। वही दे बेंदरा हे एक ठन। जल्दी बारथों आगी, काबर कि एकदम गरम थे, मोर बेटू भी प्यास लगथे।